कोरोना काल म खर्चा ल कम करे सेती नवा रायपुर म निर्माणाधीन नवा सीएम हाउस अउ नवा राजभवन सहित कई प्रमुख निर्माण म लगाए गइस रोक। विधानसभा बर जारी जम्मो निविदा ल करे गइस निरस्त। प्रदेश के ओपन स्कूल के 10वीं अउ 12वीं के परीक्षा ल करे गए हे स्थगित। प्रदेश के अधिकांश जिला म चलत लॉकडाउन ल देखत हुए लेहे गइस फैसला। बता दिन कि पहिली ये परीक्षा 24 मई ले 15 जून के बीच होइया रहिस। फिलहाल आगामी आदेश तक परीक्षा ल कर दे गए हे स्थगित। छत्तीसगढ़ म ब्लैक फंगस के धमक, भिलाई के सेक्टर 9 अस्पताल म ब्लैक फंगस से पीड़ित युवक के मौत। लक्षण दिखे के बाद अस्पताल म भर्ती होए के दूसर दिन ही होइस मौत। रायपुर एम्स म 15 ले ज्यादा मरीज के चलत हे इलाज। अउ कोरोना ल लेके प्रदेश बर बढ़िया खबर। पाछू 2 सप्ताह ले प्रदेश म कोरोना के स्थिति म लगातार होवत हे सुधार। पाछू 2 सप्ताह म पॉजिटिविटी दर 26 प्रतिशत ले घट के हो गए 14 प्रतिशत। कोयलीबेड़ा के कामतेड़ा कैंप म जवान मन के सामने हथियार डाल के समर्पण करइया नक्सली दंपति अर्जुनी ताता अउ लक्ष्मी पड्डा निकलिस कोरोना पॉजिटिव। पॉजिटिव पाए जाए के बाद दूनों नक्सली ल कोविड अस्पताल म कराए गए हे भर्ती। कोविड मरीज मन ल स्थानीय स्तर म तत्काल उपचार सुविधा उपलब्ध कराए बर 10 दिन के भीतर रतनपुर के लखनी देवी मंदिर म बनाए गइस 30 बिस्तर के महामाया कोविड सेंटर। कलेक्टर सारांश मित्तल लिहिस जायजा। छत्तीसगढ़ विधानसभा के प्रथम अध्यक्ष स्वर्गीय राजेंद्र प्रसाद शुक्ला के पत्नी श्रीमती लीलावती शुक्ला के 88 बछर के उमर म कोरोना से निधन। श्रीमती शुक्ला के बिलासपुर के निजी अस्पताल म चलत रहिस इलाज। प्रदेश म शराब ल लेके सियासी बयानबाजी के दौर चालू। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह ल आड़े हाथों लेवत हुए कहिस कि रमन सिंह के कार्यकाल म आबकारी के आय 10 गुना बढ़ाए सेती रमन सिंह ल मिलना चाहिए पद्मश्री के पुरस्कार। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रदेशवासी मन ल दिहिस ईद उल फितर के बधाई। कहिन कि ईद उल फितर तिहार परस्पर प्रेम, सौहार्द अउ भाईचारा के हे प्रतीक।